अरे दादरी। जय जोहार, जय जोहार। अउ दाई मन जे जय जोहार नी कहात हो, तुम्हर हस्बैंड मन ले गेलो। हाँ, अब बोले जय जोहार। अरे काला बताबे गुरुजी, पढ़त रहेंव त मोर गुरुजी पूछिस, "बाबू काय बनबे?" मैं पर्सनालिटी बने हे त सेना म जहूँ केहेंव जी। अब काला सेना म जातेंव भैया, 12वीं पास करेंव, एक झन टूरी के पीछे पड़ेंव, सेना बनेंव, लम सेना बनेंव भैया, काला बनेंव। बड़ा खतरा हो गे, के झन बिहाव करे हो? अरे सब करे छो, कतिक टेंशन हे जिंदगी में। अरे दाद रे कथों मैं तो रात दिन ठर्रा टिर्री चीपो हे वो धर रे भटक रे कथों मैं तो। ए, दोबारा जे आदमी जन्म देबे, फेर अइसने मर जाओं भगवान, अइसे कृपा करबे। भले रक्षाबंधन के आथे जिंदगी गुजारू चल देही, फेर एको ठन भूत प्रेत ला मत झपाबे महाराज। अब वो ठीक है बिहाव करेन ते, बाई भी ठीक है, लेकिन का करबे यार, लमसेना जिंदगी बड़ा खतरा है भाई हो। जे मन झेले हो, पहिली झेला नहीं, मोला अइसे लगथे अभी आखिरी पीस में ही बाचे हो लमसेना वाला। अउ वो तो, वो साले पोटक सा सारा दे दे हे भाई। सियान मन कथे, ये दोनों भाई बहिनी हे बाबू, ऐ चक्कर में पड़े हस, नी जमत हे तभो जमा हन तुमला, ऐ जोड़ी भरे हन। त ये पोटक सा, ये लइका ल घला पोसबे के हे। अउ जब ले ओला एक कनिका बाढ़िस मोर तो नाक, कान, पिछवाड़ा सब में दम कर दे हे यार ओहा। ऐ सुते रबे फसरंग ले दे देथे। अउ नाम काय जानथो? पप्पू। अब पप्पू नाम वाला मन कितना खतरनाक हे, मैं काला बताओं, हैं? देश तक में पप्पू हे, वहू मन सत्यानाश कर डरे हे देश के। गांव गांव में पप्पू हे, हमर घर के पप्पू भाई, इहाँ पप्पू मन एको झन बने होही तो होही। बाकी सब पप्पू मन पबजी खेलइया हे अउ ज्यादा नहीं हे। तारे ओला देखे हो का यार, बड़ा खतरा, ओकर चक्कर में लहू लुहान, इहाँ ठेचा, उहाँ ठेचा। अरे ए पप्पू, अरे पप्पू कहाँ रे? अरे ए पप्पू। अरे ए बाबू, साले चुनाव प्रचार में कहाँ कमी रहे रे बे? बड़ा पगला है यार, काला बताबे। खटिया टाप पे तो, खटिया टाप। वही दे, ओकरे आवाज है कटकट। अरे ये। खटिया टाप पे। अरे साले जैसन दुनिया में नहीं है तैसन छाप खटिया। ए दिया बे। तू मैं खोजा खो साले। अब वो कार्यक्रम उठा के वाला। झोला उठा। अभी ये साले सुबह ले स्कूल जा रहे हे, अर्धवार्षिक के आज आखिरी पेपर रहिस हे, अउ ते स्कूल जा रहे। अबे ओए, हाँ, ये तोर काय स्कूल ड्रेस रही है? खुशी रह। अउ ये काय हुलिया बना हस रे? या बच्चा कहाँ बरोबर दिखत हस? मोर हुलिया तो का, तब ते कहीं दिखा, चिरहा बोनिया ले भाग रे। अबे, चिरहा नहीं पहने हो रे साले। तोरे चक्कर में, अब तोर बहिनी के चक्कर में तो मोर मुंह फट जा साले हो तुम दोनों का। मोर साले एड़ी के तरवन चढ़ जाथे, दिमाग खराब हो जाथे। हाँ, वो हमर दीदी काय करिस हे? तोर दीदी काय करिस? साले नांगर ला धर के आहो सुबे सुबे। सुबे तो नांगर धर के बोलाई थे। अबे, खेत खार ला नहीं फानो त का पथरा ल खाऊ साले। खा ले वो गिट्टी फोड़ फोड़ के। गिट्टी फोड़ फोड़ के। या मार मार हा डाढ़ा लील डाढ़ा साले। एक पौड़ी नहीं, तलबे कपड़ा में चिच्ची बता। अबे, क्या हो नांगर ला, ये तुकारी ला उठन घर नहीं छोड़े हो रे घर में। अउ लाने हो, वो कथे नांगर ला मराए हो, 8 में बैठने वाला भरने हो कथे। अबे जी कथे, मत कहो। काय जी? हैं? हाँ, जब वो टूरा नहीं आहे सुबह, जब खोजल जाबे, तो मैं कहूँ तो आज अति आखिरी तरफ में देखे हो, तो वो प्रचार गाड़ी मन सन जाए कथे। अउ कस रे साले, आज आखिरी पेपर रहिस का? हाँ। आय। त ते कइसे अच्छा करथस? वो पूछथों ना, कपड़ा चिरा हे, अउ एक डहर लोअर अब भंगा हो गे हे, अउ अपर डिपर वाला हाफ पीट पहिरे हे। अउ ये सब साले तोरे मारे रे। मैं का करत हे? अबे, आज रे हम तो खोजे बा। ये लौठी गिरिस तइसे अमरत रे हम बाबा हो, बतात हों। दुनिया में यदि रेंगना हे ना रोड में, गाड़ी मोटर चलाथो, संभल के चले करो। सबसे खतरनाक प्राणी काय जानथो? सूरा। अउ ओकर ले जादा सूरा बछरू, अउ ओकर ले जादा सूरा मंदामन, अउ ओकर ले जादा खतरा प्राणी। अबे, एती सुन, साले, एमला सुना बड़ा हो, तोला मोर दुख ला बता तो। पापा परी के नाम सुने हे? अरे, एला धरत रहे अउ टीर कथेती देख तुम बोलेरो, अउ एला धरे बर निहरे रहे दाई हो। सूरा, बछरू, मंदामन ले खतरनाक प्राणी पापा परी ये हाल। बन के हंसी, पर के निंदा रे साले। वो सब चिरा गे ना। अबे, इसने करे रहे, बाथरूम ले लान की हिंदा। हाँ। वो तो सिनेमा के को कहीं और नहीं चढ़े, इसने तो का कहानी चिरा रहे। 100 रुपया तक लान के। अरे, वो का 100 रुपया? तब तू ले। मैं कथों टूरी मन ला पढ़ाओ, सब करो, हर चीज करो, लेकिन दाई हो मोबाइल अउ स्कूटी भर मत दे। यदि मैं सही कहाथों तो एक बार ताली बजाओ। ए, चुप, चुप। अबे, भसरा में चढ़ा दी, अउ मैं अब मोर समझ आइसे चप्पल मन आजकल ज्यादा मोट काबर आथे कहिके। काबर स्कूटी वाली मन के तो ब्रेक है, नहीं रहा, रुकना वो दीदी करा है, अउ ऊपर पेहे देना है, इहाँ ऐसे टंगा है। साले मैं हो ये करा, अउ वो रोकत है, "का भैया ऐसे कर?" मैं कहा, "तोर भैया के चिरा गे। काय पैसा देबे, ले जा।" हैं? पैंट हा तो चिरा गे। तो ये काय बे दिखाए के हैं? ले दीदी ली गा नवा वाला। रात दिन साले तोर बर सकलाथों, ओकर बर सकलाथों, अउ मोर ये बस सही है दे। एकर सेती कथों गा, टूरी मन स्कूटी मत दे। अरे, महूँ इच कहाथों मत दे कहिके। त ओला सीधा केटीएम दे। अरे, केटीएम? हाँ, ब्रेक मारे सीधा तरिया म जा खसरा ले पलटी। हाँ, मोर असन ठेचा गे त सीधा काठी का। हाँ, काठी, जाबो खीर अउ पूड़ी खाबो। साले, दिमाग खराब। अउ का दिमाग खराब है? अब ये बता, तोर स्कूल ड्रेस का, ये तेकर ले इतना जोर से परे है भाई। लहू ह घला गुलाबी कलर में निकलत। अबे, तैं हा स्कूल जा रहे, त तो ड्रेस पहिन के जा रहे का बे? मैं ड्रेस पहिने हँव। त तो ड्रेस से का कुकुर चपले हे बे? कहाँ है ऊपर के ड्रेस, कहाँ है? अरे वो मैडम मन निकले हो ना। अउ साले जोर से चिल्लाथस बे, हिम्मत दिखावे साले मोला। मैडम मांगी, मैडम कर खंजरी साले तोर कपार मांगी, तोर कपार साले चिटिया हाला। तो दिमाग के बात मत कर, बात बता तो। कैसे कर देबे? ते कैसे करबे? तैं कैसे करबे? तो दिमाग जो ना मोर हिम्मत नहीं देखत बता साले तो। तोर देवारी सुतरी बम ला फोड़ों ते। अरे तो सटीक बात ला खड़ा ते। कैसे कर देबे? कैसे कर? हिम्मत से बात कर था। तोर ऐसी, ऐसी। अबे हिम्मत, अबे हिम्मत दिखावे अबे। अबे साले मैं मोर ला तो बम तोड़ ला तो। अबे वो साले तोर बहिनी बनियान बे। ओकर चक्कर में साले मोला मार पड़े। एक एक सेती का तो साले के होना कसनी मत चांगे करो बे। अउ पहिन साले वाला। ये ला तू तो मोर आती। पहिन बे, पहिन वाला। अरे तेरी। तुरंत पहिन बे, कैसे दिखथे मोला, कैसे लागथे? पहिने। हट रे भकमुड़वा। तो काबर मारथस गा? तोला नी मारंव, मया करहूं। अबे! चुनाव प्रचार में पखरा गरम हे, ऐसे जगह जरही ना, डॉक्टर के सुई लगावे जगह नहीं बांटे। मारे साथ में औरा गरम होथे, वो पिघल जाही। नहीं मारूं दादा, ये बता, ते सही सोच बा स्कूल जा रहे? अरे स्कूल गे रहे ना। अबे वो जाबे वाला गरगस नहीं बनाबे दे तोर बात। साले में केहेंव गा भवानी टूरी ला, मत टांग रे पर कुछ के ना हमर घर का, हमर बोल का ना था कहिके। तो भवानी टूरी के घर का? अरे का जानथस ना, मैं सुतुत की ना हाथ तेला। हाँ, साले। टरमर टरमर धरे, ओले गप्पा रे, स्कूल जा। अब मोला का पता ओकरे। तो, अबे काकर आईडी कार्ड दे। तोर हे? ए, मोर हे। नाम भांटो के सारा, गांव दीदी पारा, कक्षा केजी 1, अउ सकल ह साले। एतिया साले, आज चल घर में तोला तोर बहिनी में मुर्गे के। तैं दू साले परहुआ मुर्गा। एक झन ये रहा, एक झन वो रहा। त जिर्रा भाजी सन रांध के खाबे। अब जिर्रा भाजी सन घर रांधू, अमली का घर रांधू, मझिल का रांधू साले। अब खाहूं, अब ढेकार घर नहीं जाए, अउ बहिर घर नहीं जाबे। वर्षा तोरी बजाए साले। इकर मारे मोर बीपी कभी ऊपर, कभी नीचे। ये कभी तुहर चक्कर में हार्ट अटैक आही, मर जाहूं बे। त तोर हार्ट अटैक हे रहा हवे? अबे तुहर चक्कर में दिल कहाँ, गुर्दा कहाँ, करेजा कहाँ, पिछवाड़ा कहाँ, समझ नहीं आवे। माइंड खराब साले। अउ कस रे साले, आजा, अउ काय मुड़ी में बरथे बे? ये वो टूरी खरे। टूरी टंकी मन के अगल बगल में ले रखत हे। अच्छा, ओमा चल, तोर को ले दे बोल रहे थे कि तो जान। अब ये बता, स्कूल जा रहे हो? हाँ, जा रहे हो। आज आखिरी पेपर रही। पेपर दिला हो। पूरा बना हो? पूरा बना हो। पूरा पेपर धरे है? पूरा धरे हो। ला दे दो एक लाख। काबर? अबे, अउ तोर बर बैग ले रही हूँ, त ये काकर झोरा है, देख। तब तो बैग ला धर के गरी खेले जाथस का? बैग ला धर के गरी खेले ला? हाँ। कब जा रहे हो बे? वाह, कब जा रहे हो कथे? अच्छा, त मतलब नहीं लाने हो? नहीं लाने हैं। स्कूल धर के जा रहे हो? हाँ। ले कहीं नहीं होय, स्कूल जाए खरे। हाँ। तने पढ़बे, तब आगू बढ़बे, अउ नहीं पढ़बे, त कांदा धरबे। हाँ, पहला पेपर राजनिवास। वाह रे साले, सूरत थोथना के हो। एकरे सेती सरकार ह किहिस, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। हैं, अब उल्टा हो गे, बेटा मन ला बचाओ, बेटा मन ला पढ़ाओ, नहीं तो कस के ही लंद फंद ला खही, अउ कतर हम जाके झपही, अउ एकरे सरी उल्टा सीधा काम करही। रात के दारू भट्ठी में तो। अरे भट्ठी साले तेरी। एकर काय काम हे स्कूल में? ओ दीदी, ओ तोर बर हे। अच्छा, त ई बैग में धरबे त पुस्तक कापी हे तिहां? अरे, आवरिन गेव ना, हाँ। तो ओ डलत रही तेरा देरी नहीं। हाँ, हाँ। उहाँ चालू च नहीं होय रे अंदर। अच्छा, आघू ले बांटत रही? आघू ले बांटत रही ना। हाँ, अइसने अंदर फंदर मोला कोई देव नहीं, 5 साल ले नहीं, तुमन अंतरिक्ष में रहू। अउ यहू दे हे। उही ले तो बांटत रही। ये काय बे? ये हाँ। ये नहीं का? हाँ। एक पूजा करबे शिवलिंग भगवान कर नहीं? हाँ। ते ज्ञान देथे। उहे रे। हाँ। वाह। वाह रे मोर ज्ञानी, वाह। तेकर निर्धार के स्कूल जात होएला। हाँ, मतलब ज्ञान मिली कहिथे। हाँ, ज्ञान मिली कहिथे। बने बने पढ़बे त गांव में नाम रोशन होई, तोरू होई, मोरू होई, काबर? अच्छा पढ़े, मान ले, बने पढ़बे, बने काम करबे, अउ मर भी जाबे ना दाई हो, अइसने मूर्ति बनही। भले अलग बात हे कि बाद में कौआ बैठ के, लेकिन नाम रोशन होही। त बेटा, हाँ। बने पढ़े का? पढ़े हो? हाँ। अब ये जानथस? काला? एक बात बतात हूँ, जे कोन किहिस तेला यदि बता देबे नहीं, हाँ। त नगद तोला 500 रुपया दूहूँ। 500? हाँ। ले पूछ। अउ ये अतिक झने कहूँ में कोई बता दिही ते। हाँ। अरे शिक्षा वो शेरनी के दूध हरे, जे ह जतका पीथे ओतका दहाड़ मारथे। कोन किहिस बता? काला? अबे शिक्षा, पढ़ाई लिखाई वो शेरनी के दूध हरे, जे ह जतका ज्यादा पीथे ओतका ज्यादा दहाड़ मारथे। कोन किहिस बता? कोन किहिस हे? ओला तो मैं कहे रहेंव। के कहे रहे? हाँ। अब मैं कहे हूँ, हटो। एती आ, एती आ, एती आ। ओ शिवलिंग ला दे, तहन अभी ठीक हो जाही। अउ उहाँ रोज के जल चढ़ाए कर, एक लोटा जल हर समस्या के हल, आज नहीं तो कल मिलेगा तुमको सीधा फल। दिखा, कहाँ हे शिवलिंग? धरे हस ना? ओला शिवलिंग नहीं कहा जी, काय कथे बताओ? हैं? कोन कहे रिहिस रे? भीमराव अंबेडकर के नाम सुने? जानथस भीमराव अंबेडकर कोन हे? वो तो हमर फूल बाबू हे। फूल बाबू हे। अबे भीमराव अंबेडकर हमर देश के वो इंसान हरे जेकर अतिक आज तक कोनो नहीं पढ़े। भकवा पगला वो नहीं रहतिस बेटा, एक जगह हम सब बैठ के नहीं, एक अतिक लड़ाई झगड़ा नहीं करते। समझ आथे ना? एकरे सेती सब ला कथों मैं, पढ़ो। जितना मन है उतना पढ़ो, विशेषकर टूरा मन। आज हर कक्षा में जाके देख ले, हर जगह में जाके देख ले, बेटी मन अव्वल है अउ टूरा मन ट्रैक्टर ड्राइवर है, एकर अलावा कुछु नहीं है। अउ टूरी मन पैठू जा बाबू नहीं ना है। अबे तुहरे मारे दस बे, ऊपर दसों दिशा तुहरे असन मन खतम कर दो साले हो। वाह, अब ऐसे सेप्टिक में जाके मोबाइल में वाइब्रेशन में लगा के गोठियात रथे। अबे वो हर झन नहीं हो, एक झन होथे ना। वो सब दिन होथे। अरे नहीं हो बे। अउ दीदी से तो कहूँ गोठियात। अबे एकरे चक्कर में क्या फटा थे बे? मैं कार में नहीं घूमता साले। 12वीं में 80% से पास हों। अउ यदि तोर दीदी नहीं मिलतिस नहीं ते कसम ऊपर वाला के आज कलेक्टर होतेंव मैं। हैं, तोरे दीदी के चक्कर में लड़ंग लड़ंग ठोचा ठोचा साले। जज ने देखे साले हमरा। बने पढ़े करो, पढ़ाई में है, आगे बढ़ना है तब पढ़ना है, नहीं तो जय सिया राम। बार बार बोलत हूँ, केवल और केवल पढ़ना है, लड़ना नहीं है बाबू। हर समस्या के समाधान शिक्षा में है। एक से सोच बात पढ़े करो, कहूँ मना है, रंग रंग के अमका धमका लगा के रानो रहन मड़ई मड़ई नहीं घूमना है। गेंद लगा है साले, कहाँ बे तोर शिवलिंग ला दे? नहीं है ना? संभाल के रख रहा हो, संभाल के। अउ सुन ना, हाँ। एक ठन अउ प्रश्न पूछत हँव। हाँ। अउ कैसे बे चुनाव प्रचार में दीदी हो, भैया हो, एकर काय मतलब है? हाथ जोड़ना है, सीधा जोड़ना जी। दीदी हो, भैया हो। आज तक समझ नहीं आई। करत काबर हो? खटिया छाप में दुहूँ, तहने से दुहूँ के। अच्छा, तो वो लंदर फंदर पिए खवई? ये साले चुनाव भर मत होतिस कथों में देश में, सही में, हैं? अउ नालायक साले, अब क्या अच्छे साले, बता, अब ये बता, एक ठन सवाल पूछों का? खूब सुनत हँव। रावण ला कोन मारिस रे? कोन नान से उतरा तहू बताही साले। रावण ला कोन मारिस रे? नहीं जाना। रावण तो राजकुमार मारिस हे। अबे राजकुमार ला कार्यक्रम चले में फुर्सत नहीं है, रावण ला मारही साले अंधरा। अबे रावण ला राम भगवान मारिस हे। अरे तो वो एक तो मारिस हे। कोन हे? राजकुमार हे। अबे राम ह मारिस हे रे। अरे राजकुमार हे। अच्छा राजकुमार राम हे। हाँ। तो सोच भाई नहीं कहा। तो वो अपने तो बता तुम्हें। राजकुमार राम बोल रहे हैं यार। पूरा बोला तो ना मैं, हाँ। पूरा बोले। हाँ। मतलब मैं भैरा हूँ। तो भैरा बेवकूफ टाइप के ऑफिस में कैसे कर? अरे वैसे नहीं कहा है। देख, ठीक है। हाँ। तो सब ला छोड़, तोर दीदी देखत होही, चल घर चला जाए। चल जाबो तो। उधर। अबे सुन तो। हाँ। अइसने सोच बात नहीं जा। हाँ। ये काबर मोला पता है, तोर स्कूल के तो कोई एको ठन गीत वीत याद नहीं होही तोला। नहीं है। नहीं है ना? हाँ। एको ठन रेडियो वेडियो में सुने होबे, डीजे वीजे में, तो इस टाइप से। कैसे वाला? अरे वो उधर डीजे वाला मन बजाथे नहीं, नहीं सुने हैं? जैसे, ए फुलमती, फुलमती तोला कैसे लागत हे? बजाना पोचाहा हो। हाँ, आज के लाइन लगा ना। अरे नहीं जानो, ए फुलमती, फुलमती तोला कैसे लागत हे? अब कैसे कहा भाटो मोर जोर से चिचिया। अरे!